वसुपतिमसूनाम् इन्द्रजत्ते पाहिनन्दत्रमस्यस्मभ्यं तद्धर्यश्वप्रयन्ति भूमिर्भूम्नाद्यौर्वरिणान्तरिक्षं वहित्वा उपच्छेदे विजदिते निमन्नादमन्नाध्याजादथे आयङ्गौ कृष्णिरक्रमेतसनन्मातरं पुनः इतरं च प्रजन् सुवः अस्य प्राणानपात्यं दष्टरति रोचना यक्षन्महिषः सुवः यत्त्वा क्रुद्धः परो भवमञ्जुना यदवर्चा स्वकल्पमग्नेन तप्तव पुनस्त्वोज्जीवजामसि यत्रे मञ्जुपरो तस्य पृथिवीमनुदध्वसे आदित्या विश्वे सप्देवा वसवश्च समाभरन् मनोज्योतिर्जुषतामाच्यं विच्छिन्नै यज्ञकंसमिमं दधातु बृहस्पतिस्तनुतामिमन्नो विश्वे देवा इहमादयन्ताम् सप्तदेहन्ये समिधः सप्तजिह्वा सप्तर्षयः सप्तधामभुजानि सप्तहोत्राः सप्तधात्वा जजंसि सप्तयोनीरापृणस्वाकृतेन पुनरूर्जा निवर्तस्व पुनरग्निषायुषा पुनर्नः पाहि विश्वतः सहरय्या निवर्तस्वाग्नेः बिम्बस्वधारगा विश्वप्स्निगा विश्वतस्परी लेकस्सलेकस्सुलेकस्तेन आदित्या आर्जञ्जुषाणाभिगन्तु केतस्सकेतस्सुकेतस्तेन आर्जञ्जुषाणाभिगन्तु विवस्वागम् अतिर्देवदूतस्तेन आदित्या आर्जञ्जुषाणाभिगन्तु ऋतूनां पत्नीः प्रथमे जमाकादन्हां नेत्री च नित्री प्रजानाम् एका सती बहुघोषो विजक्षश्च जीर्णास्त्वन्तरजसि सर्वमन्यते बहुग्वै बह्वश्वाजे बह्वजा विकाजे बहुव्रीहिजवाजे बहुमाशधिलाजे बहुहिरण्याजे बहुहस्तिकाजे बहुदासपूरुषाजे रतिमत्यै पुष्टिमत्यै बहुराजस्पोषाजे राजास्विति भूमा वै होताः भूमासोतग्रामण्यः भूम्नैवास्मिन् भूमानं दधाति।